जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे मोर चैनल में एक नए ब्लॉग के साथ। संगवारी हो, मैं आए हों खेत और इति बर देखो संगवारी हो, ये देख आगे में इति बढ़ा ले। और ये वाले हरे हमर खेत और अभी भारा बांधे बर, मतलब लेगे बर आए हन। ये देख ट्रैक्टर में भरे हैं भारा ला। और ये देखो अभी जाही सुबह टाइम का हमने खाता हूँ, मामा रोटी बना खाना खाए बैठे हे। चलो आप मन ला दिखात हों, खा भी लेहे का देखो दे। ऐती मन ना काकी मन डोहारत हेवे अपन खेत के ला। ए मेर हमरे मन के खेत हे सबो झन के, ते मन अपन खेत के डोहारत हे। देखो, मामन खाना खाए ल बैठे रहिस हे, खा भी डरे हे। अउ मैं घर से खा के आ गहूँ। काय सा खास मैं बता? मसूर बरी। मसूर बरी, नल्ली बैठे पापा। एती बर हमर ट्रैक्टर अभी धर के जाही। मतलब भारा ला घर। और ओ मेर के होही ना, तेला बांधबो अउ फिर ओला लेगे बर आही। एती बर काकी मन डोहारत हे। चल काकी ले जय जोहार कहा। जय जोहार। एमन ना खड्डोली म हम मेरन हेवे, तेला ना डोहारत हे लाला के। मन तीन चार झन। कहाँ हे वहाँ दे? एती बर एक ठन में तो ले आई नहीं है, एती बर। हमन चिखला वाले डोहारत हे। चलो दिखा संगवारी हो आप मन ला। संगवारी हो, देखो अपना हमर ट्रैक्टर ह जाही, खेत ला धरे ले। ट्रैक्टर ला लेगत हे घर, अउ आही धर के। हमन ओ मेर के कन बांधे के बचे ते बांधबो, तहन भर के लेगबो। थोड़ा अड़चन हे ना बांधा सेती। घाम में ना एकदम चिचिकावत हे। जावत हे। एक कन भरे संगवारी हो, एकदम ना, यहाँ सेती। मतलब ना, डोली कचरी तेखर सेती, अउ थोड़ा अड़चन टाइप से ही ना, जाए में परेशानी हो जाथे, इसी की नहीं, थोड़ा से ज़्यादा कन नहीं भरे, एक कन भरे हवन थोड़ा से। और ना आप मन ला चलो मैं अब दिखात हवं, चिखला में डोहारा तेल ला। चल डोहार, भारा धर के ला। चल दिस ना। इखरे मसूर पाले ले एक जागे नहीं है ऐसे भी मसूर है। ले, चल बोल। जोर से बोल ना, रुक ना, मैं आत हूँ तीर में। सुनात नहीं जीता। चल बोला। हमन चिखला म डोहारत हन। अब का बोलो? ये देखो संगवारी, मैंने ना एक बोझा पेरा ना पूरा, का कहिथे, से रास्ता में डाल देवे। डोली ना मिक्स टाइप से हो गई, तो मेड़ नहीं है अच्छा से, तो पूरा चिखला हवे। वो वाले डोली के डोहारा देवे। और उधर डोली कहू हरे, अउ हमन ना वहाँ मेर जाबो संगवारी भाई देवाले में। हरे बड़े माँ मन के, हरे झन काका मन के, हरे काका मन के, ये में ना पूरा पानी हेवे यहाँ, लेकिन नहीं, आज ही चिखला नहीं है, बिना चप्पल के हे वो हा। हम तोर जूता त गए हो जी। ये दे हम मन जाबो संगवारी, लेकिन हमन मेड़े में जथन सुक्खा सुक्खा, लेकिन अभी ना शॉर्ट कट परथे, तही पहले जाबो, पहले जाबो। दे, मैं काला लाऊं? धमेला लो। अउ बोरिंग मार आही धर के। तो चलो आप मन है ना संगवारी हो ब्लॉग में बन, हाँ तो जूता में पानी भरी। तो संगवारी हो मैं भी हा ये देखो चिखला पाले जात हबो, हमर ना गोड़ ह सुक्खा है लेकिन नहीं हमू मन है ना। अरे ददा रे, पानी कैसन ठंडा है वो, बाप रे, बड़ ठंडा है संगवारी हो पानी हा। मस्त चिखला नहीं होथे, अच्छा है लेकिन पेरल कर दे हे मन दे। ए देखो, ए कका मन के खेत अउ चिखला, चिखला में डोहारत हे। हमर डोली का सुक्खा रिहिस, चप्पल चलत रहिस हे। हाँ, हाव, इखर में चिखला हे, चप्पल नहीं चलत, हमर में ना चप्पल चलिस हवे। ए दे काकी, काकी डोहारत हेवे, उती वाले, ये पानी पले देत हेवे। ए दे, बेचारा लइका ला कबड्डी खेल छोड़ के जाए के बाद एमन ल धान डोहारे ल ला दे हे। कइसे? समस्या है संगवारी हो। कोन मन ऐसे चिखला डोहारथे ते बताहू कमेंट करके। एती बर कका, ले कका चा बोल, कका बांध बांध के ना बोहात जात हे ला, अउ काकी मन ओती बर लेगत जात हे गुड्डू। एती बर ए दे। अउ ओला बीच बांधू। हाँ, हो जही। दोपहर तक कतेक हेवे। अभी ओला बंधाए नहीं, वाले खेत इखा। ये वाले खेत ला ना कल के बांधे कका मन हा, अउ आज ना सुबह डोहारत हेवे। अउ हमन भी एक ठन डोली डोहारे हन, अउ एक ठन डोली ना बची हवे। हम बाकी ओती बर जाही। अब मेहा ना हमर खेत में जाहूँ दादा, नहीं तो मंझन हो जही। तो संगवारी हो, हमन ह ना इती बर एक खेत ल पूरा बांधे के बाद, मतलब एक घाव फेंक के आगे ना जी दादा, हम गिर घलो जाहूँ। ये देखो हमर खेत, ये दे, मतलब दिखाओ ना संगवारी पूरा। त एला एक खेप ना अमरा गइस हवे, बांधे के बचे तेला बांधे हवन, अउ एमे लाके ना रखे हवन। एखर एक ट्राली के ना, मतलब हल्का ट्राली लेगे तेला फेंक के, मतलब उलद के आइस हवे। तेखर तब तक ना हमन एमे डोहार के रखेन, ताकि मतलब डोहारे ल मत लगे, इसे कहिके। और अब ना फटफट ना एमे ट्राली में ना डालबो, भरबो मतलब। ये दे, ये भरही और मैं दुहूँ। और एक कन बचे न कोंटा के पाँच छः भारा, तेला ना माँ मन ह लाने बर गे हावे। तहन फाइनली मतलब एक डोली भी कंप्लीट हो गे, तै डाहन के हो गे संगवारी। और हमर धान ह तो लुआ गे, बस भारा लाने के तीन चार ठन डोली को बचे हावे। तहन हो जी ना जी, चार ठन डोली बचे हे ना? कैसे? हाँ, चार ठन डोली छोटे छोटे। हाँ, चार ठो बचे। एक सब मिला के। हाँ, मतलब बचे हवे, तो हमर हो गे धर। तो अब मैं ना एला धूँ फटफट। तो ब्लॉग में बने रहो संगवारी हो। लेन जय जोहार एक कन बोल देता। तो संगवारी हो, अब ना मैं हा भारा ला दुहूँ ट्राली में, अउ ना इसे मड़ा दे हूँ, सेल्फी कैमरा बनत हेवे, ऐसे ना मोबाइल धरिए नहीं होता। हाँ, तो माँ भैया बैठ गई। ये साइड ले परी देना। कल से ले ये वाला दे जल्दी से। ये में जगह बने तब तो दूँ ना। दाना झरही, एक कन धुरिया हो गए, कन ट्रैक्टर ला पास में डाल देते नहीं। ट्रैक्टर ला सही लगा होगा, मैं खड़ा हो गई ते हिसाब से। इसी बर ये देखो। मैं दे जात हूँ ना, फेंकत हूँ तब। दे फेंक। तो झोंकबे नहीं तो झर जही। एक दिन जैसे नमाओ टेक देते। मसूरी धान ज्यादा झरथे। अउ एकदम दिन के लुआ हे ना, गरगर गरगर झरत हे। ले, अउ फेंक, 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 लात हे। एला रख दे, हम भारा लिख ऊपर झरही हो। नहीं, वो तीर में केला कहा दे हो। फेंक मत ना, देत जा इसने। त तब तब धरबे? हाँ। चल धर। संगवारी हो, देखो, हमन ना बांधा के पारे पार जात हबन। ए दे, अउ ना नीचे नीचे लेगिस ट्राली, वही दे जावत हे, वही दे वहाँ मेर जाके बैठबो हमन ह। और ये देखो, हमर गाँव बांधा के पानी अतना भरे हवे, एकरे से ना पझरा जाथे नीचे डोली मन में, सबके में पानी हे वहाँ दे। हमरे बस में एक कन कम रिहिस और हरिस, लेकिन डबरा साइड में। तब की धान के बचे का है? संगवारी हो, कतना अच्छा लग भरे पानी, एकदम अच्छा दिखत हो। यही बेसरा मला काटा तिस लगथे। वहाँ मेर बैठबो। तो संगवारी हो, हमन आ गे हन घर में और अभी नहाबो खोरबो, एकदम मस्त करबो। इति बर न दिखाता, मतलब माँ ह नहीं, एहा गांथत हे, काय के चिरई, चिरई फोला। चिरई फोला कहिथे दादा। दिखा माँ, ए दे, दे, दे। ए ह बने बन ले। मोला नहीं आए, लेकिन गांथे लो। काबर नहीं आए? आए सहजता। ए ह ना बने बन ली, त कर बनाबे अभी, काला बनात हो। त काय होई भी ट्राई देखें का हे त। मैं हमन ह बना करना बना पता ना ऐसे कैमरा ला। ध्यान ना, ऐसे धरे रहा ना, चालू है। दे, मैं यहाँ तक तो देख मारा। आँखी के पुतरी मत। कैसे कर करके दे दे? तोर भी मस्त बने नवा में बढ़िया कर दे। पाना पड़ा है। दे, हाँ, हाँ। दिखन दे ना ता, हमर धान ल देखी। हट। नहीं, मेरे को वही बने। लल्ली। धान ऊपर बैठ के बना। ओए। दुनिया वाले जान जाई हम। ये तो नाव गे मासी दादा। अरे रख धर वो। हाँ। ये तो नाव गे भड़वा हा। बखान मत ना हो। तो देख ना, खेत ले बनात ला रहे हो, ताजा नहीं बनी। ये ना। बना लूँ ना, तो देख दे। ओ डहान के धान के अच्छा है, इसमें बनाए। आहू अच्छा है, वो यह हो गई, तेकर से जीता है। तो संगवारी हो, मैं ना दिखा रहा अपन ला, चिरई खोला, अपना समय माँ गाथ रही नहीं, तेला दिखा संगवारी, ऊपर में लेके अच्छा संजोर में। एक देखो संगवारी हो, ये देखो, से गाथे हवे माँ, हाँ, से दिखा तो पीछे कैमरा से, से दो ठो गाथे छोटे छोटे। एला ना संगवारी हो, कोई अच्छा से अच्छा जगह में ना, मतलब एला, मतलब ऐसे रोक रखबो, और ना चिरई आथे, मतलब ऐसने, तो वो चिरई मन ना संगवारी हो, एला ना फोल फोल के खाथे एकर चावल मन ला पूरा, तो ओकरे वजह से ना माँ हा गाथे, देखत ना चिरई फोला कथे संगवारी हो, तेला ना माँ गाथे भी दो ठो छोटे छोटे। कैसे लगा तेला कमेंट करके बताओ संगवारी हो। ये कोई में ना अच्छा जगह देख के ऐसे मस्त ना आरोबो अच्छा से। और मैं करूँ घर के काम संगवारी हो, शाम हो गए हेवे। तो चलो आज की वीडियो ना अतने तक रखथन, नहीं तो वीडियो बहुत ज़्यादा लंबा हो जाए संगवारी। और वीडियो कैसे लगी तो कमेंट करके जरूर बताओ। और वीडियो अच्छा लगे तो लाइक शेयर कर दो, चैनल में नया हो तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो। और मोर वीडियो लास्ट तक देखा, तेकर दिल से धन्यवाद। तो चलो मिलबो एक अच्छे वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय, राधे राधे संगवारी हो।